राजनांदगांव म तहसील साहू संघ के पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह म होइन उप मुख्यमंत्री अरुण साव शामिल अउ किहिन के मजबूत नेतृत्व से समाज म मिलथे तरक्की। राजनांदगांव जिला के लाल बहादुर नगर म तहसील साहू संगठन के नवा पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह म प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह मुख्य अतिथि के रूप में शामिल होए। अरुण साव ह तहसील साहू संघ के नवा पदाधिकारी मन ला शपथ दिवाइन अउ ओमन से यहू प्रतिज्ञा लेहिन कि सब कोई मिलजुल करके अपन संगठन अउ समाज के तरक्की बर काम करही। ए मौका म अरुण साव ह किहिन कि जैसे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक देश ला मजबूत नेतृत्व दे करके लगातार विकास के रास्ता म आगू बढ़ावत हे, अइसने साहू समाज ला भी मजबूत नेतृत्व के जरिए अपन समाज ला आगू बढ़ाए के जरूरत हे। लाल बहादुर नगर साहू समाज की दृष्टि से नए तहसील का निर्माण हुआ है और नई कार्यकारिणी का गठन हुआ है। नई कार्यकारिणी का आज शपथ ग्रहण समारोह संपन्न हुआ है। पदाधिकारियों के शपथ ग्रहण समारोह में शामिल होने यहाँ आया हूँ। साहू समाज एकजुट होकर सभी समाज को साथ लेकर चलने वाला समाज है और बड़ी संख्या में समाज के लोग प्रदेश में निवास करते हैं। सामाजिक संगठन के माध्यम से कुरीतियों को, बुराइयों को दूर करके समाज को विकास की ओर ले जाने का काम और समाज को विकास की ओर ले जाते हुए सभी समाज को साथ लेकर छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान और गौरव को बढ़ाने का काम हम सब मिलकर करना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि साहू समाज ह लगातार अब शिक्षा और जागरूकता के सेती ऐसे नवा नीति बना के समाज ला आगू बढ़ावत हे, जेन दूसर समाज बर भी एक उदाहरण प्रस्तुत करे के क्षमता रखथे। ए कार्यक्रम में तहसील साहू संघ के नवा पदाधिकारी मन भी अपन कार्यकाल में समाज के तरक्की की शपथ लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।